जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज और बहुत दिन बाद से भी लगभग 15 दिन हो गए मैं ब्लॉग वीडियो नहीं बनाया। अभी के ब्लॉग वीडियो संगवारी हो शाम के शूट करत हूँ। आरुल के मम्मी ने संगवारी हो मोला कुछ काम तियारे हे। का काम तियारे हे, आप मन ह वीडियो में बने रहू तब पता चलही संगवारी हो। तो चलो संगवारी हो, का काम हे ओला मैं संगवारी हो, का काम हे संगवारी हो, ओला मैं करहूँ। हाँ संगवारी हो, मोर कैमरामैन ह, मोर लाइट मैन, मोर लाइट वो मैन तैयार हो गई, लाइट पकड़ के। अउ देखा संगवारी हो, चूल्हा में आज पानी गिरत हे, आधा शाम के साग बना देते हैं, गोड़ हाथ पाँव पड़त हे संगवारी हो। चलो दया मया बना देते हैं। त सबो सामान लेके तो का साग बनात हस संगवारी, ये आप मन देखो। संगवारी हो, मैं जात हूँ पुदीना। देखा संगवारी हो, एकदम पानी सीटी सीटी गिरत हे। वो बोलथे ना, वो गाना में, पानी सीटी सीटी गिरत हे, वैसे टाइप के। देखो, मीठा लीम के पेड़ हे, त मैं मीठा लीम तोड़े ला हूँ। लकड़ी नइ हे संगवारी हो, त डोरा भी बने, वो ला टोरहूँ। काका काका घर मीठा लीम हे संगवारी हो, कमेंट करके बताहू। सब्जी बनात हे, बनाना रहिथे, त बोलथव, "ए जी, ते सब्जी ले एकदम अच्छा बनात हस, तोर हाथ के मोला एकदम अच्छा लगथे," अइसे कहिके एकदम मीठ मीठ गोठियाथव संगवारी हो। त ना सच में, त यही बात में आज मैं बनाहूँ सब्जी ला, अइसे कहिके कहिथे संगवारी हो। त तुहू मन ला अगर खाना पीना बनाए के मन नहीं लगही ना, त अइसने तारीफ करहू अपन पति मन के, तहन जरूर बनाही, देखहू तुमन। यो मोर आरुल ह, मोर मम्मी ह, एती का करत हे, को आवत रेंगत रेंगत। कहाँ हस बेटा? कहाँ गेस? चल ओती जाबो। चल हाथ पकड़। हाँ चल, देखा संगवारी हो, मोर हाथ ला पकड़ ले आरुल ह। वो देख, छी, गोड़ ह गंदा हो, छी, छी। संगवारी हो, मैं मीठा लीम टोर रहे हूँ। अउ लेगत हूँ, लेत हूँ सब्जी बनाही। अउ कैसे बनाथे तेला देखाहूँ तुमन ला, अउ कैसे लगथे तहू बताहूँ, ठीक है? बने काम करत हस जी, कुछ छूटे उटे थोड़े अउ सब्जी उब्जी ला तू फेंक फेंक के काटे। अब ये का, ये ह नहीं दिखिस? ये तोर बांटा हरय, एक ठन भिंडी हे। हाँ, कम हो जाही फिर, मैं नहीं जाना हूँ। दाल भात खाए लग जी तो। तो संगवारी हो, मोला बोलथे कि हंसिया म काटथा, चाकू म भी काटे गा, अइसे कहिके हाथ में कर देथे, अइसे कहिके बोलथे। त मोला चाकू म काटे नहीं आए, त मैं कैसे काटूँ? कैसे करथव, फिर से बता दे। एक्सपीरियंस का कहिथे? ए, का कहिथे? एक्सपीरियंस हे मोला हंसिया म काटे के, देखे के। मैं बिना देखे भी काट डारथंव। अउ कढ़ाई गरम होथे। देखा संगवारी हो, कढ़ाई गरम होथे। देखा संगवारी हो, मतलब खाना म आगे, चूल्हा म खाना बनाथे न, तेखर आगे जरूर चाहिए। पिए का चीज बर रखथे? मंत्री मन पिए रखथे ना। अच्छा, त ये मंत्री मन कहाँ से आ गे हमर मन के बीच में? कतका कन डालना चाहिए? बस। मैं नहीं जाना, तय बनाते ना, तय जाना। लेकिन ना जी, एक बात बोलो, भिंडी सब्जी ना ते एक नंबर बनाथस सच में। काम ला निपटाना है तो किसी तारीफ। काम ला निपटाना नहीं, सच में एक नंबर बनाथस, झूठ नहीं बोलत हूँ। अब कैसे काटे संगवारी हो, दिखात हवं भिंडी ला, दिखा जी कैसे काटे है। देखो इतना एक नंबर काटे ना। ता भिंडी ला पहले हाँ, हाँ। हाँ, ठीक है। अब तो आगी त अच्छा जरत छी, एक नंबर, जोरे नहीं लगे। सोफा पड़ गया है यार, क्या बताऊं। ओला कहाँ पर रख? आगी जोरे पर। देख संगवारी हो, देखो, मोर आगी पूरा इतना धुआं धुआं कर देंगे, का बताऊं मैं। ए जी, ये बीजा ला, भिंडी के बीजा ला, मही म बनाबे तो डाल। बीजा बस, बीजा बस। हाँ, ये तो बीजा ल कैसे निकालबे? पर चेर्रहा चेर्रहा लेके लाहूँ। वाह। भिंडी ला। लेकिन एकर बीजा तो अच्छा लगथे, एक नंबर। संगवारी हो, अब मीठा ली ना, वो रख पहले। पहले तोप ना। कामा ला? एला तोप ना, सब्जी ला। तोप के नहीं बनाना है ना? तब। हाँ। धीरे धीरे तोप ना। So nice, very nice. आराम से गैस जोड़बे ना। कैसा लगा मेरा मजाक? संगवारी हो, दुनों बाप बेटा रांधत साग ला। एक झन टमाटर काटत। समझ गे ते किसे करत हे? अरे मत ना यार। ए है, एला यार कहिथे, अउ दे पानी लुंडा दी तन हो गे। देखा संगवारी हो, एहा ना आधा भुंजा गे, लेकिन एकर कलर एकदम एक नंबर दिखत, एकदम हल्दी डाले रहत जैसे। हल्दी? हाँ, लेकिन कुछ नहीं डलाए अभी। अब ना कहीं थोड़ी ये देखी है, कराही देख हंसी जी, कैसे करिया है तुम्हारी कराही है तुझे। वाह। त कैसे करबे, चूल्हा में बनाबे त हो जाथे ना इसमें। अउ ए लगे हैं संगवारी हो, बड़े कराही ला इसे कहिके त इही लइसे। मैं बनात हे टेड़ेंग बेड़ेंग बनथे। तो संगवारी हो, जतना सब्जी नहीं, जतना कढ़ाई का कर। देखा संगवारी हो, ये ना खाना बनाए के जगह है, लेकिन एकदम एकदम अच्छा लगथे ये रूम, ठंडा ठंडा। आज ये साफ होइस जी, एकदम मस्त लगत। अउ साफ करे संगवारी हो, पूरा 2 घंटा लगिस साफ करत ये रूम ला। चकचक एक नंबर पूरा ना, पूरा एमन में पूरा एकदम का का भरा दिस, एकदम कचड़ा कचड़ा। अउ साफ करे हा, अउ चूल्हा हे, अउ एमन हा ना खांसी हरे पूरा। अउ कभी बैठ के रांधत नहीं के हा, इहाँ एको दिन नहीं आती संगवारी हो, आज साफ सफाई होइस ना त आवत। देखो। तब सकल कार नहीं दिखाते। अउ कैसे ठाथे, एक नंबर लगा जी, इहाँ खाना खाहूँ अब मैं, हाँ, ऐसे कहा। साफ हो गया था। अउ ऐसे एक दरी नहीं आती से बोलाओ ना संगवारी, कतनो त आन संगवारी हो, मोर साग है ना, एक नंबर दिखत हे, सही दिखत हे, मजा आ गया। ये देखो संगवारी हो, हमर भिंडी साग ह मस्त लगभग लगभग पक गे हे। हमन ला ना सबो भिंडी ला दतके पन पकाना हे, देखो। ओकर बाद तो संगवारी हो, एला पकाए के बाद एला निकालबो। बाकी तहन संगवारी हो, एला प्याज, लहसुन अउ मीठा पत्ती, हरा मिर्ची डाल के मस्त एला भूंजबो, टमाटर वमाटर डाल के। एक कनिक होथे संगवारी हो भिंडी सब्जी ह, भले दिखे म ना कटे म अब्बड़ अकन रहिथे, लेकिन एक कनिक होथे। त संगवारी हो, एकदम संगवारी हो, एला का कहिथे तुमन बताथव का? का कहिथे? ए ना, उहाँ नहीं जानत हे, मइके में रहित त। सच में बता, जानते, नहीं जानते। ओती अइसना मिले नहीं, मतलब लगे थे पता नहीं। गोरसी संगवारी हो, ये है ना दूध पकाए के काम आथे, अउ ना ठंडा के दिन में ना, का बोलथे, आगी तापे के काम आथे, कोइला दगा के मस्त झड़ी करथे ना संगवारी हो, तमन ही ना मस्त जलाथन कोइला डाल के, अउ मस्त कुनहुन कुनहुन तापत रहिथे। नहीं? त अभी आरू के मम्मी ह गोरसी तैयार करही दूध ला पकाए बर। मैं तोर बर गाना लिखे हूँ, मैं ह संगवारी मन ला होगे बिक्कट दिन। संगवारी ह गाना लिखे हे, लेकिन मोला बस गा के सुना हे, त मैं कहिथंव, संगवारी मन ला भी सुनावे से भुला गेथे। जोरन? हाँ, एमा डाल ना, देखी। मतलब आज सबो काम ला मुहिल करो हूँ। करना चाहिए ना संगवारी हो। ठेलहा त करत हूँ, पानी गिरत। ये बिजली देखत ना जी तू। तो। देखा संगवारी हो, इसने यही कर करके ना, यही करके कुर्सी लगा के। अउ ना, मतलब छेना जो चूल्हा में रहिथे ना, वो वाला छेना डालथा ना हमन ह, या फिर कोयला ला, नहीं तहन ना वो ह दग जाथे। 5 मिनट भी नहीं लगे, वो मतलब छेना मन ह धर लेथे, तहन दूध ला ना मड़ा। संगवारी हो, हमर गोरसी तको तैयार हो गे, अउ ये हमर भिंडी ना, ये पक गे मस्त, बेचारा खिल्ला खिल्ला रहिथे, मुरझा गे। अब एला निकालबो, अउ बाकी मसाला म तहन भून के पकाबो। ये अच्छा है, अच्छा पका। हाँ, वो एक नंबर दिखत। अउ एकदम सूखा बनाबे ना संगवारी हो, भिंडी दिल पसंद करथे। तो जब भी भिंडी सब्जी बनथे, तंदे रोटी, त मैं हाँ, ऐसे हाथ में ऐसे धरो एला। एले। तो संगवारी हो, जेन दिन भी एला भिंडी सब्जी बनथे ना, ओ दिन ये भिंडी सब्जी ना भात मन नहीं खाओगे। एती दे खाना संगवारी हो, देखा संगवारी हो। स्टाइल मारो। स्टाइल नहीं, ये शेफ मन बनाथे तेकर ये तरीका है, समझ गए? पिज्जा नहीं। होटल में होटल में बनाथे ना संगवारी हो। देखा ना, देखा ना बने से। ये देखो संगवारी, कैसे भिंडी साग मस्त गोल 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 घूमत हे। वाह। अभी काहे नहीं डलाए, भिंडी मत डलाए थे। हाँ, एसी लगवाए लगही, तइसे लगत। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब सबसे पहली लगवाए नहीं लगे, ते है एसी से धुक सकता है। त हाथ पिराही नहीं? त हाथ नहीं पिरा जी? का संगवारी हो, एसी से ज्यादा, पति एसी से दुखी, तेमा ज्यादा ठंडा ठंडा हवा को सुकून मिलही कि नहीं मिले, बता। तुमन बताहू जरूर। बिन तेरे सनम मर मिटेंगे हम, हाँ मेरी जिंदगी। देखो संगवारी हो, सब झन के पति मन ल भड़कावत हे, जतका झन ब्लॉग दिथे देख। संगवारी हो, एल किथन हमन कि धमेला म बना ले। ये बड़ी अच्छी बात कही आप। संगवारी हो, एल किथन हमन गैस में बना ले करिसे कि, तो गर्मी लगथे कि ना, उमस हे ना संगवारी हो, तेकर वजह से ना नहीं बनाओ, ऐसे कि चूल्हा में बनाथे। वो हाथ जर के डालना है लो। हाँ, हाँ, जी, मीठा लीम जर गे। गैस ला कम कर, गैस ला कम कर। हाँ, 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 हाँ। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। अरे, रे, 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 रे। वाह, देखा संगवारी हो, एकदम स्टाइल के साथ। अरे यार, आधा पत्ती जला है, आधा नहीं जलाए। डिबरी तो पहला वाला बात। संगवारी हो, ये चूल्हा ल गैस कहिथे, अउ मैं ह कहिथव ना, आज गैस म जला के सोचे के, त हाँ, ये चूल्हा वाला गैस में बना ना, चूल्हा वाला गैस में ऐसे कहिथे। कहिथस तो। त एहे ला तो संगवारी हो, गैस में बनाबो कहिथन ना, त एक चूल्हा, गैस वाला चूल्हा हे। खाता? का गुट्टा त संगवारी हो, त संगवारी हो, हंसिया में ना 10 प्रकार के ये करे लगथे, एमा दबाओ, ओमा दबाओ। बिना पैर में दबाए नहीं कटे ना। छत्तीसगढ़िया आदमी मन मत जानथे भैया, बाहर के मन तको जानथे, कौन हा हंसिया में नहीं काटे। कामा काटथे, मैं चाकू काटथे। अरे मैं ना एकदम मया दुलार से करबर ना एक गाना लिखे हूँ। त संगवारी हो, ये हर ना रुसा जाथे ना, त मैं ये लगाना गाथों, त मुछला हंस देथे ना को। कोनो लिखे हो का अपन पत्नी बर गाना, कमेंट करके बताहू ना। गाना अच्छा लगी ना संगवारी हो, मतलब एक लाइन लगा के बताही, और अच्छा लगी ना तो तुमन बताओ, तुम पूरा गाना गाही। काम है का हरे? डाल ना जी, टमाटर ही जलत। तो संगवारी हो, थोड़ा बहुत पहले टमाटर डाले थे भाई, ओकर गाना सुनाओ। ये वो मन कोड़ा नहीं, कलछुल में आगा कैसे करके उठे, उठे वो मन। ले तो आरुल दे गाना गा दे बेटा। कैसे गाना गाथे मोर आरुल हा? पुआ। वाह। तो संगवारी हो, ये देखो, हमर भिंडी के सब्जी तैयार है। अबे फाइनली ये धनिया डालत हन मैं। अउ ये जो कोड़ा है, के हाथ में धरे भाई, वो तो आरुल है, एती तेती आवत जावत है। देखान जी अब। भिंडी की भुंजिया मेड बाय लितेश मनहरे विथ पूर्णिमा मनहरे के साथ आपको ये रेसिपी का, मसाला भिंडी का रेसिपी शेयर किया गया। कैसे दिखत हे कमेंट करके जरूर बताओ। अब तो सुना दे गाना ला। साग तको बन गे, अब चाय तको बन गे, दे डबकत हे। तय कतना टाइम सुना? लाइट करके दे। संगवारी हो, गाना के बोल ये है। आमा के भाई। वाह। कैसे लुट मार। संगवारी मन खिसियाही भैया, गाना बतावत नहीं है, जबरन के जबरन फालतू कहा थी इसे। का थोड़ा जुड़ा। तो सही में बतात हूँ, मजाक नहीं करता। और मैं एक ठन गाना लिखे हूँ, मतलब, का बोलथे, एकदम मैं आवे नहीं भाई, तब बोला मया मा लिखे हूँ मोर पत्नी के, तो सुना। आवाज अच्छा ही नहीं है जी, पहली बार गाना गाता। स्कूल में गाओ जी पहली। पर वो गाना ये हरे, मया के सगरी मा बांध डारे मोला, कइसे कहंव तोर ले प्रीतिया हे मोला। बस अतके सुनाहूँ। कैसे लगत तेन ला बताहू ना। मैं लिखे हूँ, अउ अगर अच्छा लगत होही त ये वीडियो जो गाना है ना, ओकर गा के मैं ह दूसरा वीडियो में पक्का डालूँ संगवारी हो। अब जिसके लिए मैं गाना बनाया हूँ, उससे भी पूछ लेते हैं कि उसको ये गाना कैसा लगा। एला तो संगवारी हो आमा खाए ल फुर्सत नहीं है, भारी साल के गर्मी में आमा खात हे संगवारी हो। ए ना, इसे आमा लाथा ना 2 किलो, तो दू ठन पहले टपका देथे, घर में रख देथे अपन खाऊंगे। आपको मेरा गाना कैसा लगा? एक नंबर, एक नंबर। ऐसा नहीं है कि हम लोग ब्लॉग बना रहे हैं तो उसके लिए एक नंबर, ऐसा नहीं है। सच दिल से बताओ। हाँ, दिल से बता, एकदम अच्छा लगे। और जब भी संगवारी में कुछ काम करते थे ना, तो मोला हंसी देख ना गाना में गाते रहने, तो सच में एकदम मैं नहीं हंसा वैसे कहते तब बोला हंस जाता हूँ। तो संगवारी हो, अगर गाना सुनना है तो अगले वीडियो के इंतजार जरूर करो। बहुत जल्दी गाना सहित हमन आपको। त संगवारी हो, ये हरे मोर फ्लैश लाइट जुगाड़ा वाला। आज के हमारा ब्लॉग वीडियो पसंद आई हो तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो और नए संगवारी हो हमारे चैनल सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।